डीजे कपिल निषाद। हमारा पता है विक्रम जो बस्ती। मोबाइल नंबर है 72 75 49 70 47। कितना बातों से कहल ना जाला, दूर तहरा से धनी अब रहल ना जाला। अच्छा ये बात बा। अरे हाँ हो प्यार कितना बातों से कहल ना जाला, दूर तहरा से धनी अब रहल ना जाला। अच्छा जान मारे लू जान हंस हंस के ओरावा में ले लो हाय ओरावा में ले लो ए राजा कोस के चूसत रहो हमर ओटावा के रस के। ओरावा में ले लो ए राजा कोस के चूसत रहो हमर ओटावा के रस के। ओरावा में ले लो चलो पलंग पर प्यार करे हमार बुझा दो प्यास हो। लाइट बत्ती रूम के बुताई शुरू कर तू क्लास हो। सहिया हमारे बहनल बाटे बहुत मिजाज हो। कोहरवा में बोरा वाला रहे के बयाज हो। जान छुए तो हमके नस नस के कोरवा में लेला आजा कोरवा में लेला ए राजा कस के चूसत रहो हमर ओठावा के रस के। कोरवा में लेला ए राजा कस के चूसत रहो हमर ओठावा के रस के। कोरवा में लेला डीजे कपिल निषाद। हमारा पता है विक्रम जो बस्ती। मोबाइल नंबर है 72 75 49 70 47। देखिले जब तोहर पातर कमरिया बढ़ेला बड़ी बेचैनी। धरी के पाजा मेले हब खूबे माजा से जिया पखाई के खैनी। रूपवा सजवनिया अपन तोहरे लाइफ हो। सुन ये सहिया हमार माहिर मुकेश हो। रंजन रहे चाहे जुड़ा में फंस के कोरवा में लेला कोरवा में लेला ए राजा कोस के चूसत रहो हमर ओठवा के रस के।